आपने ये जसनाथ जी महाराज की कथा पूरी बताऊं। जसनाथ जी महाराज कहाँ हुए, कब अवतार लिया, कब गोरखनाथ जी के दर्शन हुए, कहाँ उनकी सगाई हुई और कब उन्होंने समाधि ली और चेला, और सब कथा मैं आपने बताऊं। आप ध्यान लगा के सुनना और ध्यान लगा सुनो तो जसनाथ जी महाराज हर इच्छा पूरी करी। और ध्यान लगा सुनने के साथ सभी भाई जो भी जुड़े हैं, 800 से ज्यादा जुड़ चुके हैं। हाथ जोड़ एक ही बात कहनी चाहूँ, सभी भाई शेयर कर दें और जसनाथ जी आपकी जरूर मनोकामना पूर्ण कर देंगे। मैं भगवान जसनाथ जी महाराज से प्रार्थना करूंगा कि हर भक्तों की मनोकामना पूर्ण करे। बहुत अच्छी कथा। हाथी जोड़ वंदन करूं, धरूं चरण में शीश। ज्ञान भक्ति मोय दीजिए, कृपा सिंधु जगदीश। नाम तुम्हारो हे प्रभु, सब मंगलन रो मूल। ज्ञान नैन तासूं खुले, मिटे सकल भव सूल। लक्ष्मण जी मुनि राम राम। कोई भाई नाराज नहीं हो, कमेंट मैं बाद के अंदर सबका पढ़ूंगा, लास्ट के अंदर आप सबके नाम लूंगा, कोई भाई नाराज नहीं हो जाए। आपका छोटा भाई हूँ, आपका सभी का नाम पढ़ूंगा तो फिर कथा लेट हो जाएगी, इसलिए सभी भाइयों का कमेंट लास्ट के अंदर पढ़ेंगे, 5-10 मिनट के अंदर। सभी भाई कमेंट करना, और अभी भी आप कमेंट और राम राम जसनाथ जी महाराज, जो भी आप कमेंट अच्छे अच्छे करते हो, बहुत बहुत साधुवाद। तो महात्मा लिखे है, बहुत सुंदर है। सभी भाई शेयर करेंगे। जसनाथ जी भगवान से ये प्रार्थना करता हूँ, सभी भाई मित्र शेयर करें, आपकी मनोकामना भगवान जसनाथ जी महाराज जरूर पूरी करेंगे। मैं तने सिंवरूं गजावो नंदी देवा, खोलो मारे घटी वाला ताला जी। सुरसती माय शारदा ने सिंवरां, हिरदा में धरो उजियारा जी। निंदरा निवारूं भोलेनाथ ने। बहुत अच्छा कमेंट कृष्णा जगदीश जी सुतार, बहुत बहुत साधुवाद आपने। जननी नहीं जायो रे ओदर नहीं आयो, गवरां रो लाल केवायो जी। मैं थाने सिंवरूं गजावो नंदी देवा। हाथ पसारिया ईरो हाथ नहीं आवे, मुठिया में नाई समावे जी। मैं थाने सिंवरूं गजावो नंदी देवा। पाणी सूं पतीलो पवन सूं उजीणो, शोभा तो वरणी नी जावे राम। सुरसती माय शारदा ने सिंवरां। बोल्या रे गोरखनाथ मच्छेंद्र रा चेला, पतिपना री राखो जी, लाज पना री राखो जी। मैं थाने सिंवरूं गजानंद देवा। हरे रामा रामा हरे राम। बोलो गजानंद भगवान की। भगवान की। बहुत बहुत साधुवाद। 1100 से ज्यादा जुड़ चुके हो मात्र 6-7 मिनट के अंदर। सभी भाइयों से निवेदन रहेगा, मेरा पेज फॉलो जरूर किया है कई भाइयों ने, लेकिन फॉलो के साथ साथ लाइक जरूर करना। सभी भाई मेरा पेज फॉलो करें और लाइक जरूर करें, लाइक भी जरूर करें। और अब आपको मैं जसनाथ जी महाराज की कथा, महात्मा बड़ो सुंदर लिखे है। तरवर सरवर संत जन चौथा बरसे में, परमारथ रे कारणे आचारूं धारियो दाय। सबसे बड़ी खुशी जब होती है, आप सभी भाई, काफी मैंने वीडियो देखे हैं, अपने परिवार बड़े बुजुर्गों के साथ आप ये कथा का रसपान करते हो। काफी वीडियो मैंने देखा, काल बाड़मेर का भी वीडियो मैंने देखा था। बहुत बहुत आप भाइयों का प्यार और बहुत ही अच्छा आशीर्वाद आपको। मैं सभी भक्तों को, मेरे फेसबुक फॉलोअर और सभी जो मेरे साथ जुड़े हैं उनको मैं भगवान से यही मनोकामना करता हूँ, सभी भाइयों को भगवान हर मनोकामना पूर्ण करें, परिवार के अंदर खुशी देवे, हर कार्य के अंदर प्रगति करावे। मैं गुरु भगवान से यही प्रार्थना करता हूँ। बोलो गजानंद भगवान की। तो एक छोटी सी गुरु वंदना। भागी बढ़ावो जांगर संत पधारे, वो संत पधारे, हरे गिरे भवसागर तारे। सबसे पहले मैं हाथ जोड़ विनती करता हूं भाई साहब, आप कॉल मत करें प्लीज। व्हाट्सएप के अंदर कॉल आ रहे हैं तो ये लाइव बीच में कट रहा है। कितने आप जुड़ रहे हो, बीच में कॉल मत करो प्लीज, हाथ जोड़ निवेदन। आप जो भी भाई सज्जन है, जो भी भगत बने, आज आप बीच रे महीने, कथा रे महीने रोक टोक कोई मने करे प्लीज। आप व्हाट्सएप कॉलिंग ना करें, बाद में अंदर करें, बाद के आप कर लेना, लेकिन अभी ना करें। आए वो संतां ने वो आदर देणा, चरण वो खोल चरणामत लेणा। भागी बड़ा जांगर संत पधारे, हरे गिरे पाप सागर तारे। ए सारे संत जन पर उपकारी, शरण आवे जाने लेवे रे उबारी। ए संतां रे करे रामा सायब माई, संत सायब में अंतर नाई। केवे रे कबीर संत भला रे पधारे, जन्म जन्म रा वो कारज सारे। जन्म जन्म रा कारज सारे। रामा रामा हरि राम। बोलो सतगुरु जी महाराज की जय। नाम कमेंट में लेवे जका जुग ही जुग जियो। आज फेसबुक लाइव द्वारा आपां ने जसनाथ जी की कथा सुणने को मौको मिलियो। आज ही आपां ध्यान लगार नहीं सुण्यो तो वो भाई आयो ज्यूं ही पाछो गियो। वो भगवान के घर रीतो ही रियो। इसलिए ध्यान लगा के सुनना। बिल्कुल कल मैंने प्रश्न किया था कथा के लास्ट के अंदर, आज मैं याद रख के बिल्कुल आपको प्रश्न पूछूंगा, आप कथा ध्यान लगा के सुनना। आप सभी भाई बहुत बहुत साधुवाद, सभी शेयर करें। ये महापुरुषों की धरा धरती जसनाथ जी महाराज की कथा सुनाने जा रहा हूं, शेयर कर दो सभी भाई। और जसनाथ जी महाराज भारत के अंदर राजस्थान बीकानेर जिला कतरियासर गांव के अंदर अवतार हुआ था। भारत राजस्थान बीकानेर जिला कतरियासर गांव रे मांयने हमीर जी जाणी, जाति जाट, और हमीर जी जाणी रे खासा साल होगी पण कोई संतान होयो कोनी। और महात्मा लिख्यो है, शशि बिना सूनी रैण, ज्ञान बिना हिरदो सूनो, कुल सूना बिन पूत, पात बिना तरवर सूना, गज सूना बिन दंत, हंसा बिना सरवर सूना, घटाज सूनी बिन दामनी, बेताल के विक्रम सुण तो घर सूना बिन कामनी। तो हमीर जी रे घरे कोई संतान नहीं ही, खासा साल हो गई। हमीर जी भगवान शंकर का बड़ा भगत और हमीर जी गांव रे मांयने फिरता, जणा लोग मोसा बोलता के भाई रे आया गया ध्यान नी राखणो, कठे हळोतियो करने जावां तो ये हमीर जी रा दर्शन नी हुई जावे। तो एक बार हमीर जी घरे कोई संत आ जाया करे, किया करे नी, भाग मोटा हुवे जकां रे घरे संत पधारिया करे। संत सजना किने किया करे, कोई भगवो लेणे रो मतलब संत नहीं हुया करे, ये बात आप ध्यान रखना। भगवा ये मिल जाता दुकान के अंदर, पैसों के अंदर, लेकिन संत किसको कहते हैं? संत का मतलब होता है, से का मतलब शीतलता, ने का मतलब नम्रता, ते का मतलब त्याग, यानी कि ढाई अक्षर का संत शब्द होता है। से का मतलब होता है शीतलता, जके आदमी रे कने शीतलता है, जके रे अंदर नम्रता है, जको निवण जाणे, नम्रता है, त्याग। ते का मतलब होता है त्याग। त्याग किसका? गर त्यागना कोई संत नहीं होता है। यानी कि काम, क्रोध, मद, लोभ, अहंकार को त्यागना वो होता है संत। संत मिल्या इतना टले काल जाल जम चोट, निमण करिया गिर पड़े लख पापन की पोट। निमे जी आंबो आंबली, निमे जी दाड़म दाख, इडंड बिचारा क्या निवे ज्यांरी ओछी कर दीवी साख। जरा लिखमीदास जी बड़ो सुंदर लिख्यो, निमण कर लीजो मात पिता ने, उत पुत पालण करिया, निमण कर लीजो धरती माता ने, जिन पर पगलिया धरिया, निमण करनो अन्न देव ने, जिनसे ओदर भरिया, निमण करो चांद सूरज ने सकल उजाला करिया, निमण करो गुरां पीरां ने घट में उजाला करिया, निमण करो संतां रा शब्दां ने और सत री संगत में जिण में बैठ सुधरिया, निमण करो अलख पुरुष ने होई इंद्र होई लरिया, एक बूंद का सकल पसारा नीर निमाणा में भरिया, आधा वेसो अबल के पूरा पूरण भरिया, गुरु शरणे माली। लिखमो जी बोल्या, भाई भजन करिया जका ई भव सागरों तिरिया। ई वाणी को बखाण भारत के मांयने, राजस्थान रे मांयने, नागौर जिला चेनारा के मांयने बड़की क्षेत्र विक्रम संवत 1807 आषाढ़ की पूनम को एक संतां रो जन्म हुयो माली परिवार के मांयने। नाम लिखमीदास जी सोलंकी, पिता रामाजी, रामाजी का टीका जी, गुरु खींवजी रो शब्द लाग्यो। तो हमीर जी जानी रे घरे संत आवे तो संतां री सेवा रे मांयने हमीर जी की पत्नी का नाम था रूपांदे। रूपांदे संतां री सेवा रे मांयने लागी तो हाथ जोड़ संतां ने कियो, संतां आप म्हारे घरे पधारिया हो। तो महात्मा लिख्यो नी के भाग मोटा हुवे जकां रे घरे संत पधारे, तो आज म्हारा मोटा भाग है। संत कियो पाणी पाओ, तो संतां ने पाणी पावण वास्ते रूपांदे कियो, संतां मटकी रे मांयने चूतो पाणी, अचूतो पाणी आपने ला और कुएं रे मांयनूं आपने पाणी पाऊं। तो रूपांदे घड़ो ले अर कुएं रे माथे गिवी, आगे कुएं रे मांयने भीड़ लाग्योड़ी बायां री। तो बा जार सखियां ने कियो, थोड़ी मैं लेट हूँ, म्हारे घरे संत आयोड़ा है, पहली घड़ो मने भरण दो, मैं जार संतां ने पाणी पाऊं। और महात्मा लिख्यो है, कभी प्यासे रो पाणी नहीं रे पिलाया, बाद अमृत पिलाने से क्या फायदा। बायां देख र मन में विचार करियो, क्यों दौड़े दौड़ती फिरे, संतां ने पाणी पाऊं, पच पचा हाड़ ले लिया। तू जाणे कहीं के संतां रे पाणी हाणी पावां जणा संतान हो जाई, लेकिन संतान तो लिख्योड़ी कोनी, तो थारे संतां की सेवा करने में कीं फायदो कोनी। एड़ा बोल लागे ना जणा सजना काळजे रे मांयने बनाट उठे। रूपांदे बड़ी दुखी हुई, सखियां एड़ा बोल बोल्या। रूपांदे घड़ो लेर घरे गिवी, संतां ने जार पाणी पायो और कहने लागी, हे संतां, लोग मोसा घणा बोले। संत कियो, भगवान की एक दिन कृपा जरूर हुई। संत जाता रेवे तो एक दिन सजना मिर्गां री चोखी बरसात हुए कतरियासर और किसान लोग हळ बावणे जावे तो गांव रा लोग बातां करे के हरोज के जसनाथ जी के पिताजी यानी कि हमीर जी जाणी, हमीर जी को ध्यान राखजो भायां, आपां हळोतियो करण हालां, इयां नहीं है कि हामी हमीरो मिल जावे तो आपां रे दाणो ही उगेलो कोनी। आ बात हमीर जी रे कानां रा मांयने लागे तो हमीर जी मन में विचार करे, लोग तो आपां रो मुंडो नहीं देखणे चावे तो भाई ई जीणो तो मरणो चोखो। हमीर जी जाणी भगवान अरदास करण लागा, हे भगवान, हे भोलेनाथ, एड़ा मैं काई बुरा काम करिया जेको आज कोई संतान नहीं है। क्यों? ये तो सजना कर्मां की रेखा है। भाई रे, मत दीजो मावड़ली ने दोषी, आ करमा की रेखा न्यारी न्यारी। एक गाय के चार बाछड़ा, चारां री कित न्यारी। भाई रे पेलो सूरजी रे वालो सांडी, अरे दूजोड़ो शिव रो नांदियो। भाई रे तीजो अरे घाणी वालो वेली, अरे चौथोड़ो भिक्षा मांगी रयो। एड़ा काई कर्मा में खोटा करिया जको आज घरे कोई बच्चो है न कोई बच्ची। हमीर जी बड़ा दुखी हुया। हमीर जी दुखी होर घरूं बारे निकलण लागा तो पत्नी रूपांदे बोल्यो, पतिदेव आज ही जाओ, कि आज तो ओ संसार छोड़ अठूं जावां। कियो पतिदेव क्यों करो? नहीं रूपांदे, लोग मोसा बोले, गांव रा लोग मुंडो नहीं देखणी चावे, तो ई गांव रे मईने रे री काई फायदो? के तो जाऊं, के तो भगवान पुत्र दे देई, पुत्र नहीं देई ना, जणा हूं तो बठे जाई खत्म हो जाऊं। तो हमीर जी देखो घर छोड़े। घर रे छोड़्यो रे हमीर जी रे, हमीर जी। कोनी रे जीने रे मई सार। घर रे छोड़्यो रे हमीर जी रे, हमीर जी रे। कोनी रे जीवण मई सार। के तो रे पुत्र संवरो देवेसी रे भाई, देवेसी रे। नहीं रे छोड़ूंला मैं प्राण। वारी ओ, वारी ओ जसनाथ जी रे, जसनाथ जी। पायो रे नहीं रे पार। वारी रे वारी ओ जसनाथ जी। हरे रामा रामा हरे राम। हमीर जी जाणू घरूं बाहर निकल जावे, आपरी पत्नी रूपांदे केवे, आज तो के तो ई पार, के तो ई पार। हमीर जी आपरो घर छोड़ एर जंगल के मायने सजना चल्या जावे। हमीर जी भगवान शंकर का भी भगत हा। हमीर जी जोड़ी जाणी वन रे मायने जा एर बैठा रेवे। कणी अन फिरे, कणी अन फिरे, दिमाग काम करे कोनी, क्योंकि बा गांव रा लोग मोसा बोल्या, जकी बात है जकी दिमाग रे मायने गूंजे। और हमीर जी बड़ा दुखी हुयोड़ा, कणी अन जावे, कणी अन जावे, हे भगवान, अब करां तो करां काई? तो बी टेम रे मायने रात का आधी रात ने गुरु गोरखनाथ जी देखो, हमीर जी जाणी कने बी वन रे मायने मिले है। परमात्मा लिखे है। गोरख मिल्या वो हमीर जी ने, हमीर जी ने। मिलिया वन रे माई, किण रे कारण वन में आवियो रे भाई, आवियो रे। साचोड़ी देवो नी बताई। सुनो रे मारोड़ी थे बातड़ी, ओ कोई बातड़ी। काई रे आया वो अठी काम। वारी ओ, वारी ओ जसनाथ जी। तो जसनाथ जी महाराज की पिता हमीर जी जाणी है। जका घोर वन रे मांयने गया। आधी रात वन रे मांयने सजना मन में विचार करे, कणी तो अन जावे, कणी अन जावे, कीं दिमाग रे मांयने और हूझे कोनी, तो बठे गोरखनाथ जी आ जावे। गोरखनाथ जी आर के रे भाई, इयां कियां डोले, थारे कांई हुयो? हमीर जी कियो, महाराज, इता दिन संतों प्रणाम करता, बड़ी सेवा करी। खासा साल होगी संतां री सेवा करता ने, पण आ सेवा रे मांयने महाराज मने फायदो लाग्यो कोनी, जणा आज अन वन फिरां। गोरखनाथ जी कियो, रे भाई कांई बात है, तू हाची बात तो बता। हमीर जी कहने लागा, महाराज घर छोड़ आयो हूँ, जाणो एक दिन हगळा ने है, आया सो ही जावसी राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले, एक जावे बंध्या जंजीर। गांव रा लोग म्हारो मुंडो नहीं देखणी चावे तो ई जीणे रे मांयने हार कांई। गोरखनाथ जी कियो, भाई एड़ा कांई काम कर दिया जो थारो गांव मुंडो नहीं देखणी चावे? हमीर जी कियो, महाराज काम तो ऊंधा कोनी करिया। तो गोरखनाथ जी पूछण लागा, रे भाई तू है कुण, पहले पूरो पतो बता। तो हमीर जी कहने लागा, हे गुरु गोरखनाथ जी। ए नाम हमीरो जाणी जाट रे ओ गुरु। नाम हमीरो जाणी जाट जियो गुरु जी। कतरियासर म्हारो गाम यो गुरु जी। लोग म्हाने वो मौसा बोले आयो गुरु जी। आया रे वन रे मांय यो गुरु जी। सभी भाई शेयर करें, जसनाथ जी आपकी जरूर मनोकामना पूर्ण करेगा, क्योंकि ये कथा हर भाई के साथ जानी चाहिए। ज्यादा से ज्यादा आप शेयर करें। मैं आपका छोटा भाई अशोक लटियाल आपसे हाथ जोड़ विनती करता हूँ, और मेरे पेज को फॉलो करें और लाइक जरूर करें, लाइक भी, और ज्यादा से ज्यादा शेयर करें, सभी भक्तों तक रसपान ये पहुंचे। ये पुत्र देवो तो करां वारता ओ गुरु जी। हाची रे बताऊं थाने बात ओ यो गुरु जी। वारी ओ वारी ओ गोरखनाथ देवो गुरु जी। पायो ही नहीं कोई पारी ओ यो गुरु जी। गोरखनाथ जी पूछ्यो, रे भाई, थारो नाम पतो कांई है? हमीर जी कहने लागा, नाम हमीरो जाणी जाट यो गुरु जी। आयो वन रे मांयने, मैं तो मरण आयो गुरु जी। अरे हमीर, मरे क्यों, कांई कांई कारण तो बता, मरे क्यों है? आ जिंदगी बड़ी अमोलक मिली है। वो महात्मा खिलौनो रूपी बड़ो शानदार बणायो है। वो थने अजब बणायो भगवान खिलौनो माटी रो। ए दांत दिया रे थने मुखड़े री शोभा, आ जीभ दीवी रे रटे राम खिलौनो माटी रो। तने अजब बणाया भगवान खिलौना माटी रो। पैर दिया रे थने तीरथ करवा, हाथ दिया रे कर दान खिलौनो माटी रो। अब विचार करो, भगवान आपने मानखे रूपी शरीर दियो है, दांत दिया मुखड़े की शोभा, जीभ दीवी रट राम, इसलिए राम नाम री आ औषधि, आ खरी नीत सूं खाय, अंग रोग व्यापेलो नहीं, महा रोग मिट जाय। आ राम नाम री औषधि इण फाड़ियां खर्चा नहीं खूटे, इण रात का अंधेरे में चोर ही कोनी लूटे। है? तो हमीर जी जाणी कहने लागा, महाराज, संतान कोनी, जणा लोग गांव रा मौसा बोले, जणा मैं तो विचार करियो, ई जीणे में मरणो चोखो। गोरखनाथ जी कियो, रे भोळा हमीर, भगवान की कृपा हुई, जणा थारे संतान हो जाई। हमीर जी कियो, महाराज, उम्र खासा आयगी, अब मने कोनी लागे कि संतान हो जाए। तो गोरखनाथ जी कहने लागा हमीर जी ने, हे हमीर। तो देखो कांई केवे। धाबलिये तराव रे हमीर जी तेजाबो, म्हारे बूजी आस थारी पूरेला। धाबलिये तराव रे हमीर जी तेजाबो। राम जी रे आस थारी पूरेला। वारी, वारी, वारी गुरु जसनाथ जी ने। धाबलिये तराव देखो हमीर जी भाई जावे। खेल तो टाबरियो मिल जावे जी। वारी ओ वारी ओ जसनाथ ने। थारी माया रो पार नहीं पाया जी। वारी ओ वारी ओ जसनाथ जी। गोरखनाथ जी कियो रे हमीर, ओ मानखा रूपी अवसर मिलियो, ओ मिनखा रूपी अवसर, मानखा रूपी देह मिलियो, ओ नर नारायण शेर मिलियो। हे हमीर मत कोई गाफल रीजो। हरि भजन में बैठ रे हरि भजन लाहो लीजो, भगवान एक दिन आस पूरी करेला। तो म्हारो तो ओ ही कहणो है हमीर जी, काल आपने धाबलिये तलाव जाओला सुबह जल्दी, तो बठे आपकी भगवान जरूर आस पूरी करी। गुरु गोरखनाथ जी कनूं हमीर जी आशीर्वाद लेर आपरे घरे जावे, तो रूपांदे बड़ी खुशी हुई, पतिदेव पाछा घरे आयगा। आयगा कांई, भगवान आपां पर मेहरबान हुई है। काले सुबह सुबह की और बात है, आपां रे घरे भगवान आई। तो देखो सजना, संमत 1539, कार्तिक शुक्ल ग्यारस वार शनिवार, जसनाथ जी अवतार लियो जाणी कुल रे माय। जसनाथ जी महाराज का अवतार भारत के अंदर राजस्थान बीकानेर जिला कतरियासर गांव से 15 किलोमीटर डाबला तलाव, तो बी डाबलिये तलाव रे मांयने जसनाथ जी महाराज का अवतार हुआ और कने सिंघणी रो आसन और नाग देवता ऊपर फण करिया, नीचे जसनाथ जी महाराज खेल रिया है बच्चे रूपी। तो हमीर जी जाणी देखो, सुबह सुबह जल्दी डाबलिया तलाव जावे तो बठे नागराज ऊपरे फण करिया खड़ा, अरे कने सिंघणी विराजमान। हमीर जी हाथ जोड़िया, वाह रे वाह सांवरा, थारी लीला रो कोई पार नहीं पायो। हैं? राम जी री लीला अटपटी, झटपट लखी नहीं जाय, जे झटपट लख लो तो हगळी खटपट मिट जाय। भगवान जसनाथ जी महाराज को अवतार विक्रम संवत 1539 कार्तिक शुक्ल ग्यारस को वार शनिवार को हुआ था। जाणी परिवार के अंदर पिता हमीर जी जाणी, माता रूपादे, गुरु गोरखनाथ जी थे। तो हमीर जी जा और बठे रुक्या है तो सर्प है जको बठूं अलोप होगा, सिंघणी भी अलोप हो जावे। तो हमीर जी जाणी जसनाथ जी महाराज ने लेर घरे आ जावे। देखो कांई बातां। तरवर सरवर संत जन चौथा बरसे में, परमारथ रे कारणे आ चारूं धारियो देह। सजना, भक्ति होणी हाची है। ऐसी भक्ति कोई मत करजे, जग में हो जावे हंसी, अंत समय में जमड़ा मारेला, देवेला गले में मोटी फांसी। भक्ति केड़ी नहीं करनी कि एक कोई महाराज कथा करता, ध्यान लगा के सुनना प्रसंग थोड़ा। महाराज कथा करता, कने हर चेलो बैठो। संत देख कर बोलिया, रे चेला, आजकल कथा रे मांयने घणी मजूरी हुवे कोनी, कीं मामलो और बणावां। चेलो ही लोभी हो, क्योंकि गुरु लोभी चेला लालची, रल मिल रे खेले डांव, दोनों हाथ ही डूब जावे बैठ पत्थर की नाव। तो गुरु महाराज कहने लगा, चेला, कीं स्कीम है? चेलो कियो, महाराज, म्हां कने स्कीम बड़ो जोर को है। संत देख कर बोल्या, चेला बता कांई स्कीम है? कियो महाराज, म्हारा आइडिया हूं आपां खोलता एक धाम, कथा रे मांयने तो आज भी गाऊं तो आज भी गाऊं, जाणो पड़े, लेकिन धाम आपां एक जगह खोल दां। और हूँ थांके है जको घणो ही है जको प्रचार गांवां रे मांयने जार जार करूं, अर घणे भगत लोग आई और थे बण जाइजो गुरु महाराज भोपा जी और बालाजी को बरतारो आवण दीजियो। गुरु महाराज के बात बा फिटो फिट बैठी सज्जना। गुरु महाराज कियो, चेला तू कहवे तो बिल्कुल सही है, आपां धाम खोल द्यां। चेलो कियो, पछे हूँ आखा घणी है जको भगतां कनूं लाला महाराज थाने बताई, थे ऊंधा हुआ टीपा टोकजो भोपा बण्योड़ा। एकाध कांई है महात्मा लिखियो के भोपो जी 100 भाटा फेंके जणा एक तो खूणे रे खोचरे में लागे ही लागे। तो सज्जना गुरु महाराज धाम खोल दी। चेलो गांवां फिर फिर केवे, भाई म्हारा गुरु महाराज इत्ता दिन तो कथा बांचता, आज ले बालाजी रो बरतारो आन ढूको, जको गुरु महाराज किसी प्रकार की घर रे मांयने दुख हुवे तो म्हारा गुरु महाराज ने जार आखा बतावे तो मालडा गुरु महाराज ने बालाजी रो बरतारो आवे, हात पीढ़ी की बताई दे। अब सज्जना कई भांत भांत का भगत देखो, आखा ले लेर जावे, क्योंकि महाराज की पैठ तो कथा रे मांयने चोखी जमायोड़ी ही। लोग जावे जाणे हाची बरतारो आतो बोलो। महाराज बैठा बैठा झूठा ही हट हट कर परार आखा लेवे, कोयां ने कीं टीपा ठोके, कोयां ने कीं ठोके। इयां करता करता सज्जना महाराज की धाम चोखी तरह पूजीज गी। एकाध महाराज की कोई टीपे माथे बात सही हुई, अर घणे भांत भांत का लोग महाराज के चढ़ावो करे। ओ हो हो, महाराज की धाम चोखी तरह पूजीजी है। एक दिन सज्जना चौधरी बाबे री भैंस्यां गमगी। चौधरी बाबो हगळे जाता रियो, भैंस्यां मिली कोनी। जण चौधरी बाबो मन में विचार करियो, हगळे जाता रिया, उतरादा, दिखणादा, अगुणा, आथणा, भैंस्यां अबां पाळी मिले कोनी। चौधरी बाबो मोड़ा मोड़ा आपरे थान माथे जा अर बैठा है सज्जना आपरे घरे। वृक्ष के नीचे बैठा माचे माथे। अठीने सज्जना वो महाराज वालो चेलो है जको घूमतो घूमतो बी गांव रे मांयने आयो। चौधरी बाबे ने मोड़ा देखिया, हाथ जोड़ के अरदास करियो, चौधरी बाबा रोजीने तो चेलो है जको चेलके में रेवे। आज चौधरी बाबा मोड़ा कीकर बैठा? चौधरी बाबो कियो, महाराज थाने आवे बातां। चेलो कियो, बापजी बातां कोना आवे, की प्रकार को दुख है तो मालडा गुरु महाराज ने बरतारो आवे, बताई दे, वो दुख दूर कर दे। चौधरी बाबो मन में विचार करियो, इसा किसा महाराज, महाराज किसा ने बरतारो आन ढूको? चेलो कियो, बे महाराज कथा बांचता जका। कियो, इती बात किवी। चौधरी बाबो कियो, चेला, मोड़ा तो ई वास्ते बैठा हां के 2-4 दिन पहली लाख लाख रुपया की दो भैंस्यां गमगी। उतरादो, अगुणो, आथणो हगळे जातो रियो, लेकिन भैंस्यां मिली कोनी। चेलो कियो, चौधरी बाबा कांई बात करो, भैंस्यां इयां थोड़ी मिले। भैंस्यां रे खूंटे माथा करे आखा उंवार, दो खोपरा मांयने आखा में घाल, अर बे आखा म्हारा गुरु महाराज ने बताओ, जो गुरु महाराज 7 कोस होई चाहे 50 कोस होई तो भैंस्यां बताई दे कठे कांई ऊभी है। चौधरी बाबो मन में विचार करियो, हगळे जाता रिया भैंस्यां मिली कोनी, अब आपां कांई आखिरवार महाराज वाली धाम ही हालो। तो देखो चौधरी बाबो एक घर में थैली लेर मांयने, आखा घाल थैली रे मांयने, अर दो खोपरा घाल, अर भैंसां रे खूंटा माथा कर उंवारण लागो बा आखा आली थैली ने, तो सज्जना आड़ंग रे मांयने एक मोटो हारो बिच्छू निकलियोड़ो। चौधरी बाबो मन में विचार करियो, महाराज ने घणा दिन हुया आखा देखता ने, जे बिच्छू की ध्यान पड़े कोन पड़े, देखां महाराज झूठा ही बोले के हाचा बोले, महाराज की परीक्षा लेवां। चौधरी बाबो सज्जना दोनूं खोपरा हाथां में लेर बा खोपरा हूं बिच्छू ने पकड़, अर बी थैली रे मांयने बिच्छू घालियो, बी आखा आली थैली रे मांयने। अब सज्जना चौधरी बाबो बी थैली रो मुंडो पकड़ महाराज आली धाम में जार बैठगा। चेलो जार मन में विचार करियो, कियो गुरु महाराज, ओले जे जार गुरु महाराज ने कियो, गुरु महाराज, एक चौधरी बाबो आयो है, भैंस्यां गमगी 4 दिन पहली, जको टीपो ठोकणो है, अगुणो ठोको तो आथणो, वो थांके दिमाग के अनुसार ठोक दी गयो। अब सज्जना गुरु महाराज ने बरतारो आयोड़ो हट हट करे, घणा ही बठे भांत भांत का आयोड़ा, कोई के महाराज म्हारे घर में फायदो कोनी, कोई के महाराज आमदनी कम है, महाराज होलो ऊंधा हुआ टीपा ठोके, भगतां ने फ्री करे। इयां करता करता सज्जना लाइन में रेवे जके को तो मोड़ो और बेगो नंबर आवे ही आवे। चौधरी बाबे को नंबर आयो, चौधरी बाबो नेड़ा गिया के बी थैली ने जोर हूं हलाई, मांयने वो बिच्छू छिड़ियो। बिच्छू छिड़ियो और सज्जना चौधरी बाबू जा अर थैली आगी करी, लो महाराज, ई थैली रे मांयने आखा है, थोड़ा हाथ में लेर देखो नी, म्हारे कांई भैंसियां कठे कांई है। 4 दिन पहली भैंसियां गम गई। अब सजना, चौधरी बाबू वा थैली लेर महाराज कानी करी अर महाराज आंख्यां मीच परा हट हट कर परा बी थैली में हाथ घालियो जोर हूं। हाथ घालते ही सजना बिच्छू जोरदार डंक लगायो। महाराज ने ओळूं बस गया है। चौधरी बाबू कियो, काम पक्को हो गयो है। धका महाराज अब भैंसा कठे कांई बतावे। अब सजना महाराज ने ओळूंबा चढ़िया जको बिच्छू का ओळूंबा दोरा कलटा, बिच्छू खायो जके नी ध्यान है, क्योंकि घायल की गति तो घायल जाणे, जे कोई घायल होय सखी री मेरो दर्द नी जाणे कोई। महाराज ने बे बिच्छू वाला ओळूंबा सजना चढ़िया है, महाराज कूदणा हरू हुया है। कूदणा हरू हुया। चौधरी बाबू चेले ने कियो, रे थारा महाराज कूदे कीकर है, भैंसा कांई कठे कांई है? चेलो देखियो, कीं न कीं मामलो बताणो पड़ी। महाराज रोजीना दी तो खारो बरतारो आवे कोनी, आज बरतारो इयां कियां आयो, महाराज कूदे कीकर? महाराज सजना जोर जोर कूदण लागा। चेलो चौधरी बाबे ने कियो, महाराज हान्या में हमजावे, कठे भैंस्यां असंधापणो करे, जणा महाराज हान्या में हमजावे। महाराज ने कूदता कूदता सजना बिच्छू बड़ो जहरीलो हो, महाराज रे मुंडे रे मांयने झाग आणा हरू हुया। चौधरी बाबू कियो, रे चेला, कूदे जको कीं कोनी हमज में आयगी, महाराज के मुंडे में झाग कीकर आया है? चेलो देख कर बोलियो, चौधरी बाबा, इतनी दार तो भैंस्यां असंधापणो करे ही कठे, जणा महाराज हान्या में हमजाव्या। अब कोई भैंस्यां ने दूवे, जको महाराज हान्या झाग आवे मुंडे, मतलब कोई भैंस्यां ने दूवे जबरदस्ती। के महाराज बोबाड़ो करियो, अरे रामड़ा, के की भैंस्यां ने दूवे, मने तो बिच्छू खायगो, ई थैली रे मांयने बिच्छू। तो सजना, चौधरी बाबू कियो, जणा महाराज लोगां ने क्यूं गेला बणाओ, एक पांवडो पड़्यो थाने बिच्छू ही कोनी दिख्यो, तो ओ मालडो है जको कीकर दीखी थाने? ओ कोस की भैंस्यां। तो महाराज क्यूं लोगां ने गेला बणाओ? हे महाराज, एड़ी भक्ति नहीं करणी, जग में हो जावे हंसी, अंत समय में जमड़ा मारेला, देवेला गले में फांसी। महाराज, राम जी लेखो लेवेला राई राई को, अर बठे खोट चले ना नहीं पाई को, राज कोनी आगे पोपा बाई। महाराज पगां पड़गा, चौधरी बाबा माफ कर दो। चौधरी बाबू कियो, कांई माफ करां महाराज, कतनी थोथी जगत में करणी उत्तम सार, कतनी करे नी रेणी नी रेवे तो बा किस बिध उतरे पार। ये भारत की भूमि है, अठे अवतार जम्भेश्वर भगवान ने लिया, विष्णु भगवान का अवतार। विक्रम संवत 1508 का सजना भादवा सुदी कृष्ण जन्माष्टमी के अंदर पिता लोहर जी, दादो रावल जी, माता केसा हंसा भटियाणी, 20 और 9 नेम बताकर बिश्नोई पंथ की स्थापना करी। अठे सूरवीर पाबू जी, अठे तेजो जी, अठे गोगा जी, अठे सजना कर्मा, अठे राणा, अठे फूला, अनेक भक्तों का, अनेक सूरवीरों का जन्म ई भारत की भूमि पर। तो हमीर जी जाणी के घरे देखो जसनाथ जी महाराज को अवतार हुए और देखो कांई बातां। बहुत बहुत साधुवाद। सभी भाई शेयर कर दो और मेरे पेज यानी कि हरसुख खटियाल भजन गायक, ये पेज फॉलो करें और लाइक जरूर करें। और हाथ जोड़ एक और विनती आपसे, कई लोग मेरा फर्जी लाइव चलाते हैं, यानी कि इस लाइव को दोबारा चलाते हैं, तो आप ये ध्यान रखें कि मैं इसी आईडी पर ही लाइव आता हूँ और किसी आईडी पर लाइव नहीं आता, तो ये बात का ध्यान रखें आप। और सभी भाई शेयर करें, आपकी जसनाथ जी महाराज जरूर मनोकामना पूर्ण करेंगे। 2000 आप भक्तों ने पार कर लिया, बहुत बहुत साधुवाद। और शेयर करके 3000 तक पहुंचाइए, तब तो जसनाथ जी महाराज की देखो लीला सभी को सुनने को मिलेगी पूरे राजस्थान के अंदर। कलयुग के मांयने गुरु मरग जाते, जाणी रे कुल रे मांई। कलयुग मांयने गुरु परग जाते, जाणी रे कुल रे मांई। रूपांदे जी लाड लडाविया रे, बाजा सोवनी आई थाल। वारी ओ वारी ओ जसनाथ री मैं, पायो रे नहीं पाई पार। कथा रे गाऊं रे जसनाथ री ओ जसनाथ री। देखो जसनाथ जी महाराज को अवतार, पूरो गांव कतियासर खुशी मनाई है और पूरा गांव रे मायने खुशी बधार, थाळ बाज्या सोवनिया। वाह रे वाह, आज हमीर जी जानी रे घरे भी पुत्र का आवागमन हुआ। पूरो गांव बड़ा खुशी मनाई। तो देखो काई केवे। गुरु जानी जाति में जामा पाया, गुरु जानी जाति में जामा पाया, रूपांदे लाडी लडाया, वो गुरु जानी जाति में जामा पाया। माता रूपांदे जोशी ने बुलाया, माता रूपांदे जोशी ने बुलाया। देखो जसवंत नाम निकाल्या जी, गुरु जानी जाति में जामा पाया। जसवंत ने नाम दिराया जी, गुरु जानी जाति में जामा पाया। जसनाथ जी महाराज अवतार हुए, पूरे गांव रे मायने खुशी। पंडित जी ने बुला और रूपांदे केवे, महाराज आप टीपणो देखो, ई बच्चे रो नाव काई दिख पड़ावां। जोशी जी टीपणो देख और कहने लागा, बच्चो बहुत ही ब्रह्म मुहूर्त रे मायने, तो ई बच्चे रो नाम है जसवंत। तो जसनाथ जी महाराज का नाम पड़ा था जसवंत। और जसवंत जी कैसे पड़ा, जसनाथ जी कैसे पड़ा, ये भी मैं आपको आगे बताऊंगा। जसनाथ जी महाराज का अवतार हुआ। बोलो जसनाथ जी महाराज की। सभी भाइयों ने हाथ जोड़ निवेदन, शेयर करता जाओ। राम नाम री लूट है, प्राणी लूट सके तो लूट। अंत समय पिछताए जी, जद प्राण जावेला छूट। राम नाम भजियो नहीं, करियो ना हरि सूं हेत। अब पिछताया क्या हुए प्राणी। सभी भाइयों ने हाथ जोड़ निवेदन है, बीच में कॉल मत करो, आप बार बार कॉल कर रहे हो। जो भी भाई है, मैं बाद के अंदर आपसे बात कर लूंगा। देखो कितने भक्तों को कष्ट होता है। ये 2000 की लाइन बनी है, बार बार देखो लोग कॉल कर रहे हैं यार, थोड़ी प्लीज, इतने 2000 लोग जुड़े हो आप, ये कॉल करने की वजह से ये लाइव कटता है। आप प्लीज, हाथ जोड़ निवेदन है, मैं आपका छोटा भाई हूँ। आप लाइव कटने के बाद आप मेरे को कॉल करें, मेरी वो सिम बंद है 1 घंटे के लिए, फिर भी आप देखो व्हाट्सएप और मैसेंजर द्वारा कॉल कर रहे हो। ये भाई मत करो, हाथ जोड़ आपसे निवेदन, जो भी भाई है आप कॉल ना करें। जसनाथ जी महाराज की कथा ध्यानपूर्वक सुने, क्योंकि आप ऐसा करने पर ये लाइव बीच में कट जाता है नेटवर्क प्रॉब्लम की वजह से। सभी भाइयों को परेशानी होती है, जो 2000 जुड़ते हैं उनका आंकड़ा वापस 1500 तक आता है, ये आपकी कॉल की वजह से आता है। सभी भाई, तो महात्मा लिखे है, जसनाथ जी महाराज अवतार हुयो और बाद रे मायने जसनाथ जी थोड़ा बड़ा हुया तो आंगणे रे मायने खेले हा, तो माता रूपांदे है जको जसनाथ जी महाराज ने आंगणे रे मायने छोड़ कोई काम में लागी। मन में विचार करियो आपारे छोरो रमे, लेकिन थोड़ी दारूं याद आई के चूल्हो जगे अर कठी जसनाथ मारो बळजे नहीं जसवंत। रूपांदे थोड़ी दारूं आवे तो जसनाथ जी महाराज बैठा बैठा खीरा रे मायने बैठा अग्नि हिनान करे। माता रूपांदे रो जीव उठ गो, क्योंकि सजना माँ तो माँ ई हुया करे। एक माता जन्म देवण वाली माता, एक धरती माता, एक गौ माता, आंरो ऋण आपां कदी उतारी कोन सकां। हैं? गौ माता ने याद करो, भगवान गौ माता की कारण हुई भगवान श्री राम का अवतार हुआ, क्योंकि राजा दिलीप के कोई संतान नहीं ही। विश्व जी नाम का ऋषि ने हाथ बतायो, प्रभु म्हारे कोई संतान नहीं है। विश्व जी कियो, हे राजा दिलीप, गौ माता की सेवा कर ले, गौ माता की सेवा के कारण आपरे जरूर संतान प्रसन्न क्योंकि हुई, क्योंकि गौ माता प्रसन्न हो जावे तो बेमाता प्रसन्न हो जावे और भगवान ही प्रसन्न हो जावे। हे राजा, आपरे लेख रे माथे मेख लाग सके। जसनाथ जी महाराज और राजा दिलीप बे गौ माता की सेवा करी और सेवा के प्रताप हूँ भगवान प्रसन्न हुर कियो रे, हे राजा दिलीप, आपरे कोई संतान नहीं है, लेकिन आप एड़ी भक्ति करी गौ माता की, तो अब आपरे एक एड़ो संतान जन्मेला, जके की संसार के मायने चांद सूरज रे जरते आपरे लड़के री केबा चाली। राजा दिलीप के लड़को जन्म्या रघु, और रघु के जन्म्या अज, अज के दशरथ, दशरथ के चार पुत्रां का जन्म हुआ, राम, भरत, लक्ष्मण और शत्रुघ्न। आज केबा चाले के रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन नहीं जाई। ये गौ माता की कृपा से भगवान श्री राम का अवतार हुआ है। तो आप सभी भाई गौ माता की भी सेवा करें, अपने बड़े माता पिताओं का कहना माने और किसी प्रकार का नशा नहीं करें। तो जसनाथ जी महाराज ने अग्नि रे मायने देखिया, माता जार हाथ में लिया, तो सजना जसनाथ जी महाराज के कठी फोड़ो है ने कठी बात। माता कियो हो। जसनाथ जी अंगारा रे मायने हिनान करया बैठा बैठा, अर पाछा हाथ में लिया तो कठी कोई निशान नहीं है, ये तो कोई चमत्कारी है। रूपांदे गुरु महाराज गोरखनाथ जी ने हाथ जोड़िया, हे गोरखनाथ, आ हगली आपकी कृपा है। हैं? तो देखो जसनाथ जी महाराज थोड़ा बड़ा हुए, 11 साल का हुए, तो 1551 की बात, सजना जसनाथ जी महाराज कतरियासर गांव 7 किलोमीटर बागथली करके बी स्थान पर सजना जावे गायां चराण वास्ते। जसनाथ जी गायां रे चरावे, जसनाथ जी रे गायां चरावे, बठे गोरखनाथ जी आवे रे, जसनाथ जी धेन चरावे। बठे गुरु रे गोरखनाथ आवे, जसनाथ जी गायां रे चरावे। गुरु शब्द जसनाथ जी ने देवे, गुरु घरे जाणो बती छोड़े। गुरु गोरखनाथ बठी आवे, जसनाथ जी ने शब्द सुणावे। गुरु रे शब्द रे सुणावे, जसनाथ जी घरे नहीं जावे। मात्र 11 साल की अवस्था के अंदर विक्रम संवत 1551 के दिन, विक्रम संवत आसोज सुदी सातम के दिन, एक दिन जसनाथ जी महाराज गायां चरावणे जावे, हमीर जी पिताजी कनूं आगे। बड़ी शर्म की बात भाई साहब, बहुत शर्म की बात है। आप बार बार कॉल करते हो भाई साहब, इतना मत कहो, आपका भाई हूँ, हाथ जोड़ निवेदन, बीच के अंदर कॉल मत करो। अभी आया 9772 कुछ नंबरों से कॉल आ रहा है। भाई साहब, मैं आपसे बाद में बात कर लूंगा। कई भाई ये बोलते हैं, भाई साहब मेरा नाम लो बीच में, नाम से कोई बड़ा नहीं होता भाई साहब। मैं आपका लास्ट में सबका कमेंट पढ़ लूंगा, इसलिए आप बीच में कॉल मत दो, सभी भक्तों को कष्ट होता है, ये लाइन बीच के अंदर टूट जाती है। 977221 कुछ नंबरों से भाई कॉल आ रहा है, कृपया बार बार कॉल ना करें, शर्मिंदा ना करें मेरे को। क्यों, सभी भक्तों को बड़ी परेशानी होती है। ऐसे महापुरुषों का शब्द आपको बार बार नहीं मिलता। बहुत मोटा भाग हुए जणा ऐसा शब्द और ये शास्त्रों की बातें, ये गुरु गोरखनाथ जी की वाणी, महापुरुषों की कथा, बहुत मोटा भाग हुए जणा मिले। आप किता जणा देखो सुन रिया हो, आप एक जणो बीच रे मांयने कॉल कर तो पूरो है जको नेटवर्क को प्रॉब्लम करो आप। हाथ जोड़ म्हारो आ ई कहणो है, 9 बजे रे बाद रे मांयने आप कॉल कर दीजियो भले, लेकिन आप अभी कॉल ना करें। तो देखो, जसनाथ जी महाराज 11 साल की अवस्था, विक्रम संवत 1551, आसोज की सातम के दिन गायां चराने जावे, तो बठे गोरखनाथ जी आ जावे, तो जसनाथ जी ने बड़ो थोड़ो डर लागे। गोरखनाथ जी कियो रे जसनाथ, जसवंत, के नाम थारो? जसवंत नाम है। कियो म्हारो नाम प्रभु जसवंत है। कियो डरे क्यों भाई? म्हारो नाम गोरखनाथ। अरे जसवंत, अने आ। जसवंत नाथ जी महाराज कने गया, और गुरु गोरखनाथ जी शब्द दियो रे जसवंत, ओ शब्द और साचे मनूं भगवान का भजन करना। जसनाथ जी के कान रे मांयने गुरु गोरखनाथ जी फूंक देर शब्द दियो, तू आज से म्हारो जसवंत शिष्य बण गो है। आज ताईं तो थारो नाम जसवंत हो, लेकिन आज के बाद तू जसनाथ जी नाम से जाणो जाएगो। तो जसवंत से सजना जसनाथ जी महाराज नाम पड़ियो। गुरु गोरखनाथ जी ने ये नाम दिया था, हे जसवंत, थारो नाम जसवंत नहीं जसनाथ है, आज से तेरा नाम जसनाथ है। तो देखो गुरु गोरखनाथ जी की कृपा हुई तो सजना ज्ञान दियो, तो सजना जसनाथ जी महाराज भक्ति रे मांयने लीन हो परा। अर सजना बागथली स्थान पर जठे गोरखनाथ जी दर्शन हुया, जसनाथ जी महाराज को, बठे तपस्या करण लागा। देखो तपस्या करण लागा, 2-3 दिन होगा, जसनाथ जी महाराज घरे नहीं गया, तो पिता हमीर जी ने जको बड़ी चिंता हुई, आपां रो बेटो जसवंत काई सा दिन होगा, 3 दिन होगा, मैं जाण्यो आज आजी, आज नहीं तो काल आजी, काल नहीं तो पीरूं आ जाई। पण जसवंत घरे नहीं आयो तो हमीर जी ने बड़ी चिंता हुई, म्हारो बेटो घरे क्यों नहीं आयो? जसवंत जी सजना कतरियासर ऊं बागतली 7 किलोमीटर है, तो 7 किलोमीटर पैदल पैदल गया तो आगे जसनाथ जी महाराज गायां चरे, जसनाथ जी महाराज तो ध्यान रे मांयने मगन हुयोड़ा। और हमीर जी देखो जावे ने काई केवे। देखो खबर पड़ी ओ हमीर जी, जावे रे बागतली जाई। खबर पड़ी ओ हमीर जी ने, हमीर जी ने। जावे रे वन रे माई, कुण रे जसवंत ने भरमावियो रे, भरमावियो रे। कुण थने दियो बेटा ज्ञान, कुण रे थने भरमाविया रे, कुण रे दीनो रे एड़ो ज्ञान। माता रे उडीके थने बारिणे रे बेटा बारिणे रे। चालो रे जसवंत थे लारे। वारी ओ वारी ओ जसनाथ जी रे। आयो नी नहीं थारो पार। तो जसनाथ जी महाराज तपस्या रे मांयने बैठा, हमीर जी जाणी लारे लारे गया तो आगे जसनाथ जी महाराज तपस्या करे और हमीर जी जाण कियो रे बेटा, थने कुण भरमावियो, कुण दीनो एड़ो गुरु ज्ञान, जको तू तपस्या रे मांयने बैठो है, लारे माँ दो दो चार चार आंसू ढाळे रूपांदे। जसनाथ जी कियो, पिताजी, आंसू क्यों? ओ नातो तो एक भगवान हूं करियो, मीरा लिखियो, ओ नातो हरि रे नाम रो रे मासूं, छिन भर तोड़्यो नी जाय। नातो हरि रे नाम रो रे मासूं, पलक नी तोड़्यो नी जाय। हे पिताजी, ओ राम नाम रो नातो, आप माता आंसू क्यों ढड़कावे? कियो बेटा तू घरे हाल। जसनाथ जी कियो अब घर नहीं चालूं, अबे तो भगवान का भजन। जसनाथ जी महाराज की सगाई छोटी अवस्था के अंदर, भारत के अंदर, हरियाणा के अंदर, चूड़ीखेड़ा गांव रे अंदर सती कललदे रे साथ में नेपावल जी बेनीवाल की लड़की जसनाथ जी महाराज को ठिकाणो करियो। 11 साल की अवस्था के अंदर गुरु गोरखनाथ जी को जसनाथ जी महाराज के शब्द लाग्यो और जसनाथ जी महाराज भक्ति करता। और भक्ति राम राम करता, भगवान की कृपा ओम नमो आदेश, ओम नमो आदेश जसनाथ जी महाराज करता। तो एक दिन बमलू गांव रा रोजी नाम का भगत ललिया चरावण बठे आवता। जसनाथ जी ने तपस्या करता देख, ओम नमो आदेश, ओम नमो आदेश, जसनाथ जी महाराज साधना करता। तो हरोजी मन में विचार करियो, ओ बालक ओम नमो आदेश, ओम नमो आदेश साधना करे, आपां ललिया चरावण आवां तो दो नाम आपां ही लेला। तो देखो बमलू गांव रा हरोजी आपरा जसनाथ जी कन्ने बैठ जावे, ओम नमो आदेश, ओम नमो आदेश, कणी अन झाके, कणी अन झाके, कणी अन झाके। ओम नमो आदेश, ओम नमो आदेश। जसनाथ जी पूछ्यो, रे भाई, कुण हो सा थे? महाराज, नाम म्हारो हरियो, बमलू गांव रो हूँ। महाराज, थाने देखिया, मने कीं मन में विचार आयो कि हूँ ही थोड़ा भजन कर लूं, जरा मैं ही थोड़ी साधना करूं, ओम नमो आदेश। जसनाथ जी कियो, बड़ी फूटरी बात है रे हरू, साधना करनी चाहिए, पण आ साधना रे मांयने फायदो कोनी। हरू जी कियो, महाराज, फायदो क्यों कोनी? जसनाथ जी कियो, रे हरू जी, एकर तो अन झाको ओम नमो आदेश, एकर इयां करो ओम नमो आदेश, झाको क्यों हो? हरू जी कियो, महाराज, ललिया 200-300 है। ओम नमो आदेश घणो ही मन हूँ करणी चाहूँ, पण मन है जको ललिया कानी रेवे, एक ही लल्ली का कोई कुत्तो गिड़का काढ़ दिया ना, तो घरे बाप है जको डांगड़ी लिए ही बैठो रेवे, घर में कोनी बड़न दे। जसनाथ जी कियो, रे हरिया, हरू जी, आपको मन लागे कोनी लागे साधना रे मांयने? हरू जी कियो, मन घणो ही लागे, पण आ ललिया रो कीं जाबतो करो तो मैं साधना पूरे मन हूँ करूँ। क्यों? ओ मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन के मते मत हालज्यो, मन पलक पलक रे मांयने और। जसनाथ जी महाराज कियो, रे हरियो जी, जाओ, आप है जकी जठे जठे ललिया चरे, ई ललिया रे बारा करे काल खंचा राखजो, ई काल रे मांयने कोई की बड़न की हिम्मत कोनी हुए, क्योंकि लक्ष्मण जी की खिंचायोड़ी काल के मांयने रावण की बड़न की हिम्मत हुई हुए, तो थारे कोई ललिया रे मांयने जानवरां रे नुकसान पड़ावण वास्ते कोई हो सके। हरू जी दौड़िया दौड़िया गया, ललिया रे बारा करा कासा दूर के मांयने कार खंचा, अर पाछा आर साधना रे मांयने बैठगा, ओम नमो आदेश, ओम नमो आदेश। देखो भक्ति रे मांयने हरू जी लीन होगा। अर महात्मा लिखियो के जगत के भगत के बैर हुया करे। जसनाथ जी कियो, अब ललिया री टेंशन छोड़ दे, लल्ली की भी कार रे मांयने हर कोई जानवर की बड़न की अब हिम्मत कोनी हुए। हरू चोखी तरे अब साधना कर। हरू जी महाराज साधना करया तो सजना, जगत और भगत के बैर हुया करे। कोई पाड़ोसी जा देख, हरू जी के पिताजी ने कियो कि आछी है जको काम हुयो है। हरू जी वाला पिताजी कियो, काई हुयो? कियो, थारे बेटो है जको आज ही थाऊं गियो। हरू जी के पिताजी कियो, रे काई बात करो? पाड़ोसी कियो, मैं देख रह्यो आंख्यूं। एक कोई साधु है, बीरे कने बैठा बैठो, ललिया तो हर पाली है, ओम नमो आदेश, ओम नमो आदेश बैठो करे। अठीने हरू जी महाराज 2-3 दिनों पाछा बमलू गांव रे मांयने जावे, तो आगे है जको डोकरो जाई लिया बैठो। आज आण दे बी हरू ने, घणा दिन हुया ओम नमो आदेश ललिया ने थकाई है। हरू जी गया घरे अवड़ लेर, तो आगे डोकरो रीस रे मांयने जाई लिया ऊभो। जाते ही कियो, रे हरिया, ललिया कीकर चरावे रे आले? हरू जी कियो, पिताजी ठीक ही चराऊं। ठीक कोनी, समाचार आयगा म्हाकने। पाड़ोसी आर मने कह दियो, ए ओम नमो आदेश तू कीकनूं हीक्या रे? हरू जी कियो, पिताजी, जसनाथ जी कनूं हीक्या। डोकरो रीस रे मांयने एक दो जाई री टेकी मोरां में हरू जी रे। मोरां में सजना टेकी रे हरू जी हाथ जोड़िया, पिताजी। आ हिकाई तो जसनाथ जी। कियो, कठे गो जसनाथ? सजना, डोकरो जाई लिया पकड़ हाथ हरू जी को, जसनाथ जी जठे साधना करया। रीस रे मांयने सजना हरू जी का पिताजी और हरू जी ने साथ लिया अर जावे। जसनाथ जी साधना करे, हरू जी मन में विचार करे, आ जसनाथ जी लाया की काई गलती, ए तो आपां रे कारण झूठा ही ठोकी जाए। ए बाबे ने आयोड़ी है रीस, दो जई री आपां ठोकी तो दो कांड तो जसनाथ जी की ठोकी ठोकी। आं लायां रो कोई दोष नहीं है, साधना तो मैं म्हारे मन हूं कियो करण लागो, पण अब करां तो करां कांई, पिताजी माने कोनी। डोकरो रीस रे मांयने जई हाथ में, हाथ पकड़ियोड़ो हरूजी को, सीधा जसनाथ जी कने गया, जार कियो रे कुण भाई? ए छोरे ने कांई हिकाया तू ओम नमो आदेश? जसनाथ जी महाराज कियो, हरूजी के पिताजी ने जसनाथ जी महाराज कहने लागा, डोकरा, थोड़ी होळे ठोक्या करो, दोरी कल्डी लागी। इतनी बात की भी हरूजी के पिताजी कहने लागा, अरे मैं तो थारा हाल ठोकी कोनी, तू इयां कियां कहवे? जसनाथ जी कियो, हरूजी के पिताजी ने कियो, डोकरा झूठा मत बोलो, ठोकी कियां कोनी? ए देखो दो मोरां रे मांयने जई की ठोक्योड़ी, लीडिया उपड़ियोड़ी। सजना, ठोकी तो हरूजी महाराज के ही, लेकिन भक्ति रे बस में है भगवान, तो बा है जको लीडी जसनाथ जी महाराज के दो लीडियां लाग्योड़ी, लारे मोरां रे मांयने। हरूजी के पिताजी डोकरो कहने लागो, महाराज, ए तो मैं हरू के ठोकी। जसनाथ जी कियो, म्हारे भगत के ठोके जणा हगळा ऊं पीड़ पहली म्हारे हुवे। हरूजी हाथ जोड़िया, जस डोकरो ही हाथ जोड़िया, महाराज माफी चाहूं। आज तो ओ हरू जाणे, थे भक्ति जाणे, थे जाणो। सजना, हरूजी महाराज जसनाथ जी महाराज का पक्का शिष्य हुआ। कथा थोड़ी लंबी चौड़ी है, लेकिन मैं आपको शॉर्टकट में अगली बात बताऊं। तो जसनाथ जी महाराज और हरूजी साधना करे, तो बिण टेम रे मांयने जसनाथ जी महाराज एक दिन हरूजी ने केवे रे हरिया, केवे जसनाथ जी, सुण हरिया म्हारी बात, जीवत समाधि लेवस्यूं, तू चूड़ी खेड़ा जाय। ए हरिया, आपने केवे जसनाथ जी, सुण हरूजी म्हारी बात, जीवंत समाधि अब मैं लेवस्यूं, चूड़ी खेड़ा थे जा और सती कललदे ने है जको जार समाचार देणा है। तो सजना, हरूजी भारत के मांयने हरियाणा राज्य चूड़ी खेड़ा गांव रे मांयने नेपाल जी बेनीवाल की घर के बेनीवाला रे मांयने सजना जसनाथ जी महाराज को सासरो हो। तो सजना, हरूजी है जका सती कललदे ने लावण वास्ते चूड़ी खेड़ा गांव रे मांयने जावे, तो जसनाथ जी महाराज मात्र 24 साल की अवस्था के अंदर विक्रम संवत 1563 समाधि रे मांयने लीन हो जावे। बोलो जसनाथ जी महाराज की। तो सजना, जसनाथ जी महाराज समाधि रे मांयने लीन हो जावे। अठीने हरूजी जा और हरूजी ने जसनाथ जी महाराज माला दीवी, कियो जार सती कललदे ने देणी है, ये समाचार कहणा है। तो हरूजी चूड़ी खेड़ा गांव रे मांयने जा और जसनाथ जी महाराज की सूचना ससुराल वाला ने देवे कि जसनाथ जी महाराज जीवंत समाधि लेई सती कललदे। तो सती कललदे कहने लागी, मैं भी चालूं। घर का मना करे कललदे ने, थारो ब्याव ही कोनी करियोड़ो, खाली हगाई करियोड़ी, अर हगाई करिया री ब्याव करिया पहली सासरे मांयने जावे तो अपराध लाग्या करे। सती कललदे कहने लागी, कोई अपराध नहीं है। तो सती कललदे ने ले और हरूजी पाछा कतरियासर गांव रे मांयने आवे तो सती कललदे पूछे कि आप हरूजी जाओ और जसनाथ जी महाराज ने पूछ रहे हो कि सती कललदे आई है, आप गांव रे मांयने बड़ने री इजाजत दो कि नहीं दो? हरूजी दौड़िया दौड़िया जावे तो गांव वाला कह दियो, भाई हरूजी, जसनाथ जी महाराज ने समाधि ले ली। जसनाथ जी महाराज की आंख्यां रे मांयने आंसू आयगा, प्रभु समाधि ली जके रो कोई गम कोनी, पण म्हारे जाया बाद में क्यों ली? मैं कने होतो तो जसनाथ जी महाराज मैं भी आपरे साथ रे समाधि लेवतो। तो सजना, आकाशवाणी हुई, जसनाथ जी महाराज आकाशवाणी करी रे हरिया, काई गोडा करो हरूजी, म्हारो टाइम आयगो, मने तो म्हारी समाधि लेणी पड़ी, लेकिन आप थोड़ा ध्यान राखजो, आपरी बमलू गांव रे मांयने ऑटोमेटिक समाधि हाजिर हुवेली, आप समाधि बठे लवोला। तो सजना, बमलू गांव रे मांयने हरूजी महाराज की समाधि है और हरूजी महाराज ने समाधि ली और कतरियासर गांव के अंदर पत्नी सती कललदेन ने भी जसनाथ जी के पास रे मांयने जीवत समाधि ले। और जसनाथ जी महाराज का देखो महात्मा लिखे है, और जसनाथ जी महाराज ने विश्नोई समाज की स्थापना करने वाले गुरु जामेश्वर भगवान और वो भी गुरु जसनाथ जी महाराज से मिलने के लिए कतरियासर गांव आए थे। और क्योंकि गुरु गोरखनाथ जी का शिष्य भी जामेश्वर भगवान और गुरु गोरखनाथ जी का शिष्य भी जसवंत नाथ जी महाराज, तो दोनों गुरु भाई थे। गुरु जामेश्वर भगवान और जसनाथ जी महाराज गुरु भाई थे। तो जसनाथ जी महाराज की परचा और लीला देख गुरु जामेश्वर भगवान भी कतरियासर गांव रे मांयने आया और जसनाथ जी महाराज से मुलाकात करी। क्यों सजना, भायां की भीड़ भायां तणी भागे, भाई रूसे जणा पाड़ोसी रो मौको लागे। संत ने संत मिले जणा करे ज्ञान री बात, मूर्ख ने मूर्ख मिले जणा के थप्पड़, नहीं माने तो चोखी लात, चाहे दिन हो चाहे रात, लेकिन मिले हाथों। सभी भाई शेयर करते हैं, महात्मा लिखे है। तो जसनाथ जी महाराज जठे गुरु गोरखनाथ जी मिल्या बा बाग तली और मोलासर गांव के कने बागतली स्थान पर आज रे दिन मंदिर बण्योड़ो, कभी जाओ तो दर्शन करना। जसनाथ जी महाराज ने अवतार लिया डाबला तलाव, जो कतरियासर से 15 किलोमीटर, वहां पर विक्रम संवत 1539 कार्तिक शुक्ल ग्यारस को वार, जकी देवउठणी ग्यारस बोल्या करे, बी ग्यारस को जसनाथ जी महाराज को अवतार डाबला तलाव रे मांयने हुयो। आज भी जाओ तो डाबला तलाव का दर्शन जरूर करना कतरियासर के साथ साथ। आज जाओ तो बमलू गांव रे मांयने जरूर दर्शन करना भगत हरो जी महाराज का। आप जाओ तो रुस्तम धोरा जाओ तो रुस्तम जी, जो दिल्ली बादशाह को जसनाथ जी महाराज की कृपा हुई, तो जसनाथ जी महाराज का शिष्य रुस्तम जी महाराज, जो दिल्ली बादशाह औरंगजेब को पर्चा दिया था, और दिल्ली बादशाह ने भी नमन कर लिया है। ऐसे रुस्तम जी महाराज, कभी जाओ तो रुस्तम धोरा दर्शन करना। अनेक भक्तों का कारज जसनाथ जी महाराज ने सारिया है। और जसनाथ जी महाराज की मुख्य धामें आप दर्शन करना चाहो तो राजस्थान के अंदर पांच धामें हैं। एक तो पुंदरासर, एक लिखमादेसर, एक बमलू गांव रे मांयने, एक नागौर पांचला रे मांयने और एक बाड़मेर के मांयने लीलसर। कभी जाओ तो इन धामों का दर्शन करना। यहाँ पर सिद्धाचार्य भगवान जसनाथ जी महाराज की पूजा करते हैं और जसनाथ जी महाराज की कृपा और जसनाथ जी कृपा के कारण नौ नाथ ये 84 सिद्धों की ये भारत की भूमि है। आज सिद्ध लोग जसनाथ जी महाराज की साधना कर और आप कभी दर्शन करना चाहो तो कतरियासर के अंदर मेला भरा जाता है। उस मेले के अंदर अग्नि के ऊपर सिद्धों द्वारा अग्नि नृत्य किया जाता है। सजना, अग्नि के ऊपर अग्नि नृत्य मैंने अपनी आंखों से देखा है। ये सब भगवान जसनाथ जी महाराज की कृपा। ऐसे सिद्धों को मैं तो हाथ जोड़ कोटि कोटि नमन करता हूँ। और गुरु जसनाथ जी महाराज की सिद्ध की कृपा से, सिद्धि की कृपा से, साधना की कृपा से अग्नि नृत्य करते हैं और अग्नि जलती हुई उन खीरों और अंगारों को अपने मुंह के अंदर लेकर नृत्य करते हैं। वो अग्नि नृत्य, कभी जाओ तो कतरियासर और जसनाथ जी का जागरण दिलाते हैं सिद्धों द्वारा, तो सिद्ध वहां पर भी अग्नि नृत्य करते हैं। मैंने अपनी आंखों से देखा है। मेरा गांव मालगांव है, जो राजस्थान नागौर जिले के अंदर है। मेघाराम जी ढाका ठेकेदार, जो भी हमारे मामा जी है, बड़े मामा जी, और भगवाना राम जी भी छोटे मामा जी है, दो मेरे मामा जी है, वो भी जसनाथ जी महाराज की साधना करते हैं, जसनाथ जी महाराज का जागरण दिलाते हैं। वहां पर मैंने अपनी आंखों से देखा है, महापुरुषों की कृपा से, जसनाथ जी महाराज की कृपा से सिद्धों को अपने मुंह के अंदर अंगारे को लेते हुए मैं तो नाक निमण करता हूँ। है वो भक्ति, वो जसनाथ जी महाराज की कृपा से, वरना एक सजना बा मीरा मीर की बीरी होड़ करे, बा तो विष का प्याला पीगी। आपां आज एक घूंट री पीर देखो, मिनटां में पैंकड़ बोल जाए। सजना, वो अग्नि नृत्य कम चीज नहीं है, मुंडो के अंदर अग्नि लेना। मैंने अपनी आंखों से देखा, ये बिल्कुल आंखों देखी बात है, आप भी कभी देखना। ये महापुरुषों की कृपा है। वो जसनाथ जी महाराज की साधने, जसनाथ जी महाराज ने 36 नियम बताए। इन 36 नियमों का कोई पालन करेगा तो उसके घर किसी प्रकार की कमी नहीं रहेगी। वो 36 नियम थे, कोई भेड़ बकरी को ना बेचे, क्योंकि साटियों से सौदा ना करे, भगवान की साधना करे, झूठ ना बोले। और सजना, जसनाथ जी महाराज ने कहा है, मीट मांस का प्रयोग बिल्कुल ही नहीं करना है। और सज्जना, कई ऐसे 36 नियम जसनाथ जी महाराज ने बताया है। कभी जाओ तो सज्जना, और आप गूगल द्वारा सर्च करके भी वो 36 नियम आप पढ़ सकते हैं। उन 36 नियमों का जो भी पालन करेगा वो जसनाथी कहलाएगा, उसके घर में किसी प्रकार की कमी नहीं रहेगी। क्योंकि राम जी री माया ने कोई लख कोन सके है। भगवान जको सज्जना करे और भगवान की कृपा हूँ जो भगवान को नाम लेवे तो बीरे घरे कमी ना रेवे कोई। कबीरा सब जग निर्धना धनवंतो नहीं कोई, धनवंतो बीने ही जाणिए जके रे घरे राम नाम धन होई। बा कबीर साहब का जन्म भारत के अंदर काशी रे मांयने लहरतारा के अंदर हुआ था, 14वीं शताब्दी के अंदर। पिता नीरू, माता नामा और गुरु रामानंद जी को शब्द ले कबीर साहब ने बहुत अच्छी बाणियों का वर्णन भी किया था। लागी लागी सब केवे, लागी ना लार लिगार, लगन लागी हरि के नाम री, जका रे होगी आरो पार। ओई लगन राम के लाग, लखन के लागी, लागी सीता माई। ओई एक शब्द राम जी रो हनुमान जी रे लाग्यो, जणा कूदगा पाणी रे माई। ओई शब्द रंका रे लाग्यो, बंका रे लाग्यो, लाग्यो सजन कसाई। ओई शब्द सो पढ़ावत गणिका के लाग्यो, ओई लाग्यो मारवाड़ री मीरा बाई। बा भी मीरा भारत के अंदर, राजस्थान के अंदर, नागौर जिलों 82 किलोमीटर मेड़ता गांव के अंदर पिता रतन सिंह, दादो दूदाजी, परदादो जोधाजी, जका जोधपुर शहर बसायो, वांका बेटा बीकाजी, जका देशनों करणी माता की कृपा हूँ बीकानेर जिलो बसायो। और बा तो मीरा मीर की, बा विष का प्याला पीगी, बा मीरा राम नाम की डोर पकड़ मीरा पार उतरगी। ऐसे महापुरुषों का, भक्तों का लेख मिलता है। तो महात्मा बड़ा सुंदर लिखा है। शशि बिना सूनी रेण, ज्ञान बिना हिरदो सूनो। कुल सूना बिन पूत, पात बिना तलवर सूना। ये जसनाथ जी की कथा थोड़ी बड़ी थी, लेकिन हल्की थी, शॉर्टकट लिया, थोड़ा समय कम था। और कभी जागरण के अंदर आपको पूरा भी सुनाएंगे। बहुत अच्छी कथा थी ये, आपको सुनाई। कैसे जसनाथ जी महाराज का अवतार हुआ, कहाँ पर गुरु गोरखनाथ जी मिले, सब कथा मैंने आपको बताई। और किसी प्रकार की त्रुटि हुए तो क्षमा करना। और मेरे हिसाब से तो त्रुटि रखी नहीं, गलत बात तो एक है नहीं। सब आप जसनाथ जी महाराज का परिचय पढ़ लेना, एक एक बात आपको कन्फर्म मिलेगी, क्योंकि यहाँ पर रत्ती भर कहीं फर्क नहीं आएगा, मैं दावे के साथ कह सकता हूँ। फिर भी बोले जको चूक्या करे, लेकिन फिर भी कोई शब्दां में त्रुटि हुए तो आपरो छोटो भाई हरसुख जाण क्षमा कर दियो। हैं, कोई आपरो प्रभु की कृपा हूँ कोई ऐसो मोटा कोई कलाकार नहीं हूँ, मैं आपका छोटा भाई हूँ, भाई समझकर मेरे से बात करे। बहुत कथा की फरमाइशें आ रही है बीका जी की, राजा हरिश्चंद्र की और हरिराम जी की कथा, सबकी कथा मैं धीरे धीरे आपने सुनातो रहा हूँ। किसी प्रकार की भूल चूक हुए तो क्षमा करना, आपकी सबकी फरमाइश मैं पूरी करता रहूंगा। तो महात्मा लिखे एक बाणी रे मांयने, सुंदर लिखे महात्मा। बहुत शानदार बाणी सुनना। भजन सरीखो सुख है नहीं, करके देखो रे विचारा वो। भजन किया सो नर तिर गया, बाकी डूबा मंझधारा वो। भजन सरीखो सुख है नहीं। दिने दिने दुर्जी पेला दिने, चारा पिता लिया लारा वो। भजन सरीखो सुख है नहीं। हे राजा रियो पाटे राणिया, रूपा मीरा उतारा हो। राजा रियो पाटे राणिया, रूपा मीरा उतारा हो। नाम पकड़े री रे बे भाई, काया अमर किनारा हो। भजन सरीखो सुख है नहीं। नगर उजनी तजी भारत री, सुल्तान पुकारा वो। इस वाणी की पूरी महिमा बताऊंगा आपको, कैसे, जरूर सुनें। शेर बंगालो गोपीचंद तजो, छोड़्या विषया विकारा वो। भजन सरीखो सुख है नहीं। अनंत कोटियो संत तीर गया, लिया नाम रा आधारा वो। नवे लागो राम हरि ने नाई भजे, जिनरा धूड़ है जमारा। भजन सरीखो सुख है नहीं। बहुत बहुत सबसे तो पहली साधुवाद आपको ये देना चाहूंगा, भगवान की कृपा से आज के दिन, अभी के टाइम सबसे ज्यादा राजस्थान के अंदर किसी कलाकार को प्यार मिल रहा है तो आप लोग सबसे ज्यादा मेरे को दे रहे हो। 2000, 2100, 2400 तक आप आंकड़ा पार करते हो और भगवान की कृपा रही और आप भाइयों का बहुत आशीर्वाद रहा तो ये मामला 5000 पूगते हुए कोई टाइम नहीं लगेगा। ये सभी भक्तों का, ऐसी महापुरुषों की वाणियां चली जाए। आ वाणी भारत के अंदर, राजस्थान के अंदर नागौर जिला बीकानेर रोड पर श्री बालाजी गांव 33 किलोमीटर, बठे जसवंत जी एक मेघवाल नाम का संत हुआ था, बहुत अच्छा संत हुआ। मुखाराम जी बाना रेडी बीघा से, डूंगरगढ़ से, माफ कीजिएगा, बहुत अच्छे लगातार आप सभी भाइयों की शेयरिंग मिल रही। तो वे जसवंत जी महाराज भजन करता, जसवंत जी महाराज भजन करता जणा बांका बेटा रो नाम हो नवलाराम जी महाराज, जका ई बाणी को बखाण करियो। बे नवलो जी जसवंत जी के कने हाथ जोड़ बैठा रेगा, पिताजी मैं ही भजन करूं। जसवंत जी कियो रे बेटा नवला, ए भजन हगळा के बस को होतो कोनी। जसवंत जी कहने लागा, बेटा नवला, ओ भजन थारे काम रो रस्तो कोनी। नवलो जी कियो, पिताजी आ बात क्यों कहो? भगवान का भजन थे करो और मैं ही भगवान का भजन करां। जसवंत जी कियो रे नहीं बेटा, तू घर रो धंधो कर। नवलो जी कियो, पिताजी मने भजन चोखा करड़ा लागे, मैं तो भगवान का भजन ही करूं। जसवंत जी कियो रे बेटा नवला, भजन करनो नहीं। क्यों? ओ भजन करने को हरेक के बस को होतो कोनी। नवलो जी कियो, पिताजी कारण बताओ। जणा जसवंत जी कियो, बेटा हुण ले। अरे संतां शब्दां में दोरो चालीणो, बेणो खांडे री धारा, धारा चुक्यां ने अणिया मारे सी। हे बेटा, संतां शब्दां रे मईने दोरो चालणो, बेणो खांडे वाली धारा। नवलो जी कियो, पिताजी कितई खांडे की धार बेणो वे, मैं भगवान का भजन ही करूं। जसवंत जी कियो, बेटा आज तू कोड कर भगवान की भक्ति में लागे, काल ने तू ओ रस्तो छोड़ दे तो लोग पूरा हंसण ढूक जे। के जसवंत जी एड़ो लड़को जलमियो जको थोड़ा दिन तो भगवान का भजन करिया, पछ बाद रे मईने पाछो। तो बेटा, ई वास्ते आपणे के तो तिल कोरा भला, के लेणो तेल कढ़ाई, अध बिचली नवला कुलर भूंडी, बा दोनूं दिनूं ही जाई। नवलो जी कियो, पिताजी मैं भजन ही करूं, भजन एड़ा करूंला जो संसार के मांयने थारे ही सागे म्हारो भी नाम हुएलो। नवलो जी हाथ जोड़ कियो, पिताजी एक रिश्तो तो है आपां रे बेटे और बाप रो, ई रिश्ते रे मांयने एक रिश्तो और घालो, जणा थे मने है जको गुरु ज्ञान दे दो, थे म्हारा गुरु बण जाओ। तो जसवंत जी महाराज नवला राम जी ने गुरु चेला बणाया आपरा बेटा ने। हे नवला बेटा, हाचो शब्द ओई राम को नाम है। आ राम नाम री औषधि नवला खरी नीत सूं खाई, अंग रोग व्यापे नहीं, महारोग मिट जाई। महारोग सज्जना किने किया करे, ओ जलमणो और मरणो, ओ महारोग हुया करे। आ राम नाम की प्रसादी करणो सज्जना भगवान के वैकुंठ और ये जन्म मरण का मार्ग कट जाता है। तो जसवंत जी का बेटा नवलो जी भजन करण लागा तो कोई भगत पूछ लियो, आप भजन करो, आपरा पिता ही भजन करे, थे ही भजन करो, ई भजन के मांयने सुख कितोक है? जण नवलो जी आ बाणी लिखी कि ओ भाई भजन सरीखो सुख नहीं, करके देख लो विचारा, भजन करया जका तिर गया, बाकी डूबा मंझ धारा। जणा भगत देख र बोल्या, महाराज हाची बात बतो के कुण तिरिया और कुण नहीं तिरिया। जणा नवलो जी आपकी बाणी रे मांयने लिखियो, भजन करया राजा की पटराणियां, रूपा मीरा तारा। रूपांदे बाड़मेर के मांयने दूधवा गांव रे मांयने विद्रुत जी भाटी की लड़की उगम जी को शब्द लाग्यो और राजा मलीनाथ जी ने शब्द दे और सज्जना मलीनाथ जी राजा को ज्ञान दिला दिया। मलीनाथ जी ने क्या शब्द कहा? अरे मंदी पड़गी दिवले वाली लोई, अरे सत्संग में नुगरा आविया। ओ गुरुजी साचो म्हारे गुरां पीरां रो नामी, अरे मीठड़ो नाम रामा पीर को। मलीनाथ जी चपलां चोरी कर सालमो खाक रे मांयने घाल लेगा की रूपांदे आए जणा कह दिया हिद गया। महल रे मांयने गया रूपांदे जी, पछे सत्संग रे मांयनूं घरे गया तो आगे राजा साहब रीस में ऊभा। म्हारी पत्नी रानी होते हुए भी आप रात को कहाँ चले गए थे? रूपांदे मन में विचार करियो, गुरु महाराज, आज तो ओ राजा छोड़े कोनी। रूपांदे कहने लागी, हे पतिदेव, तो राजा थाने वो घणो फूलां रो कोडी, अरे फूल लेवण ने मैं तो नीसरी। रूपांदे जी कन सत्संग रो भाव थाळ रे मांयने। राजा ने कहने लागा, हो राजा, थाने फूलां रो घणो कोड, फूल लेवण ने मैं तो नीसरी। राजा मलीनाथ जी कियो, रूपांदे जी, हारा रा फूल है ही कोनी कठई। फूल तो जयपुर में के तो रामनिवास बाग है, अठे नेड़ो नेड़ो फूल ही कोनी, तो थे फूल लाया कठूं हा? रूपांदे भगवान ने अरदास करी, बाबा रामसा पीर ने, हे भगवान, आज ई थाळी रे मांयने फूल नहीं मिल्या, तो ए फूल तो गंगा जी जाणा है ही। रूपांदे अर्ज करी, हे गुरुजी साचोड़ो, अरे गुरां पीरां रो नाम, मीठो नाम रामा पीर को, हे भगवान कृपा कर दो। तो सज्जना भगवान की, बाबा रामसा पीर की एड़ी कृपा हुई, सोने री थाळी रे मांयने बाग लगाई दियो, मांयने फूल ही फूल। राजा ने देख्या बा फूलां ने, राजा की है जको सज्जना ज्ञान हो गया। राजा दे रूपा रे पगां में पड़ण लागा। रूपांदे कियो, पति देव, ऊंधो अपराध नहीं चाढ़नो, बताओ क्या? हे रूपांदे जी, मैं आपने जाण्या कोनी। अब मैं तो आपरा गुरु महाराज को खुद चेलो बणूं। सज्जना, आज मलीनाथ जी का मेला बाड़मेर के अंदर, तिलवाड़ा के अंदर भरा जाता है। एनी टाइम लूणी नंदी खारो पाणी बेवे, लेकिन मेले के दिन के मीठो गुट पाणी आवे है। आज मलीनाथ जी का यहाँ पर सज्जना तिलवाड़ा के अंदर मेला भरा जाता है परसूं, है। ये प्रभु की कृपा है, अनंत कोटि महापुरुषों की कृपा है। जणा के राजा की पटराणियां रूपा मीरा और तारा, तारा राजा हरिचंद्र की लुगाई। राजा हरिचंद्र ने एक ही शब्द कियो, पतिदेव किते ही दुख पाओ, पण सत नहीं हारनो है। सत मत छोड़ी साहिबा, सत छोड़िया पत जाई। आ सत री बांध्योड़ी लक्ष्मी, आ मिलेली अगाड़ी आई। आगे सज्जना मिलगी, हैं? पाछो राजपाट मिलगो। जणा के भजन और कुण करिया? जणा के धिन धिन धुरजी पेलाद ने, पेलाद जी और धुरजी कितो कष्ट सेर भगवान का भजन करिया। आज पेलाद जी को अमर नाम है। जणा के नगर उजड़ी तजी भरतरी, राजा भरतरी ने भगवान के नाम की सुमरना करी तो राजपाट छोड़ दिया। हैं? नगर उज्जैनी तजी भरतरी, और शहर बंगालो गोपी चंद तजियो, बंगालो राज गोपी चंद ने छोड़ दिया, भगवान की भजन करिया। हैं? ऐसी सजना भक्ति करनी चाहिए। हैं? भक्ति गोपी चंद जैड़ी, भक्ति राजा भरतरी जैसी। हैं? और भगवान की कृपा ए राम नाम का शब्द लागे, जण दिल का धोखा भागे। हैं? लागी लागी तो हगळा ही कहवे, लेकिन लागी नहीं लार लिगार, लगन लागी एक हरि के नाम की, जका रे होगी आरो पार। महात्मा बड़ो सुंदर लिख्या है। अब आपके काफी भायां के रामायण को भी टाइम होगो, साथ समय भी ज्यादा होगो, 9:30। सभी भाई रामायण भी देख रिया है। आप सभी को एक भजन और राम राम वाला, फिर आपसे विदा लेंगे। कल नई कथा के साथ आपसे फिर मुलाकात करेंगे। सभी भक्तों को कोटि कोटि साधुवाद। मोहनलाल जी सोनी फलोदी से देख रहे हैं, जसराज जी चौधरी, जोगाराम जी बाड़मेर, बानाराम जी, बगाराम जी, और हनुमान जी मेरे बड़े भाई साहब लटियाल, मेरे बड़े भाई है, ये भी देख रहे हैं। जितेंद्र जी कुमावत, जितेंद्र जी पुखराज जी, सारस्वत साहब, रामदयाल जी मोट, मेरे बहुत ही मित्र, बहादुर सिंह जी राजपुरोहित, क्या बात है बहादुर सिंह जी महाराष्ट्र से। किशोर कैसा है? किशोर भाई राम राम। बालाराम जी जाखड़, भुराराम जी जांदू, बहुत ही अच्छे कालड़ी से मेरे मित्र जगदीश जी, सभी मेरे ग्रुप मित्रों को ज्यादा से ज्यादा शेयर करें इस कथा को और ज्यादा ज्यादा भक्तों तक पहुंचाए। बहुत बहुत आपने घणा घणा साधुवाद। और आप सभी भाई हमारे साथ जुड़िया, महेंद्र कुमार जी राम राम, बहुत बहुत साधुवाद। गणेश साई लूणकड़ा, मुकेश चौधरी रातड़िया, चुतराराम जी डूडी, बहुत ही बहुत साधुवाद। मगाराम जी मेला और श्रवण जी उटम्बर, वो भी हमारे सुबह कॉल पर भी बात हुई श्रवण जी से, बहुत बहुत श्रवण जी साधुवाद, आपने भी लगातार मेरा लाइव देखते हो। ओम प्रकाश जी गोदारा नागौर, जाखानिया आईएमसी भाई साहब, जो आईएमसी प्रोडक्शन जुड़े हुए हैं। जोगाराम जी आसू, राम राम साहब। मगाराम जी मेला कुवैत से देख रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद। मुकराम जी बाना, बाना बस सर्विस सेंटर डूंगरगढ़ से, बहुत बहुत धन्यवाद बाना साहब आपका। हनुमान जी जाखड़ तेंदेसर, नेमीचंद जी मेला गांव विदासर से मेरे मित्र। महेंद्र कुमार जी, बहुत ही शानदार प्रस्तुति, आपको कोटि कोटि धन्यवाद। मुकेश जी चौधरी राम राम। मेरे पिताजी अंगारे नृत्य भी करते हैं जसनाथ जी महाराज ने। बहुत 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 अच्छी बात है रामस्वरूप जी, धन्यवाद है आपके पिताजी को। रामस्वरूप जी रानीसर, जो कतरियासर गांव के नजदीक है रानीसर गांव, वहां से बहुत अच्छे मेरे मित्र, और आज उनसे बात भी हुई फोन पर, बहुत बहुत अच्छा लगा। सुतराराम जी डूडी, सगराम जी, रामदयाल जी राम राम सा, जोगाराम जी बाड़मेर, मोतीराम जी ढाका मेरे मामा जी राम राम। आज 1900 से ज्यादा शेयर किए, बहुत बहुत साधुवाद, बहुत अच्छी खुशी की बात कि 1900 से ज्यादा आपने आज शेयरिंग की, बहुत अच्छा लग रहा है मेरे को। ये आप भक्तों की बहुत अच्छी कृपा है। आपके जसनाथ जी महाराज किसी भी प्रकार की कमी नहीं होने देंगे, क्योंकि आप ये सभी भक्तों तक जसनाथ जी महाराज कहाँ हुए थे, कैसे अवतार हुआ, हगळी कथा आपने मैं बताई। किसी प्रकार की गलती हुए तो भाई किसी को कमेंट नहीं पढ़ीजी हो तो माफ करना, क्योंकि आप मेरे बहुत अच्छे मित्र, आप मुझे व्हाट्सएप नंबर पर मैसेज कर देना, आपसे वहां भी बात करेंगे, फिर भी आपकी मैसेज पढ़ने की कोशिश करते हैं। सुरेंद्र सिंह जी चौहान बाड़मेर से, दोस्तों लाइव में हरसुख जी ने नंबर दिया है, बिल्कुल नंबर दिया हूँ, 8094364955, ये मेरे नंबर है। एक बार फिर से आपको बता दूं मैं, म्हारो नाम हरसुख लटियाल और गांव म्हारो हरीमो, जिला नागौर और राजस्थान। नानू राम जी मेला साहब कुचामन से, बहुत बहुत साधुवाद आपने। गोपाराम जी रिनिया बहुत अच्छी शेयरिंग करते हैं, क्या बात है गोप सा रिनिया से। गिरधारी जी पंवार, जोगाराम जी बाड़मेर, हेमू जी जसनाथी, जय हो, कोटि कोटि आभार आपका भी। काफी भाइयों की फरमाइश थी। परसू जी जांगीड़ बाड़मेर से मेरे सब बहुत ही अच्छे मित्र, मैं बड़े भाई साहब मानता हूँ परसू जी को, बहुत अच्छी शिक्षा देते हैं। और सभी भाइयों ने हाथ जोड़ कोटि कोटि निमण। अभी कमेंट करें आप, कमेंट पढ़ रहा हूँ मैं, कोई भाई नाराज ना हो। बसीलाल जी मान, कोटि कोटि धन्यवाद बसीलाल जी आपको भी। मुकेश चौधरी, राम राम भाई साहब रातड़िया से, मेरे बहुत ही अजीज मित्र। भगवान राम जी, गणेश जी, जसनाथ जी, पाईतू पन्ना जी। क्योंकि जेड़ो कराला संग 100% बेड़ो ही लागेलो रंग भाया। जेड़ो पियां पाणी बिण प्रकार आपां बणेली बाणी। जेड़ो खावाला अन्न बिण प्रकार बणजेलो मन। जेड़ी देखां दृष्टि बेड़ी हामी दीखी सृष्टि। ओ हरि दरियाव अथंग जल भरियो, पड़ियो समद में चीर। अठे हंसो बण चुगली जी, नाम अमोलक हीर। राम जी रा भजन कर लीजो, जब लख सुखी रेवेला शरीर। जोगाराम जी आसू बाड़मेर से बहुत बहुत साधुवाद। दीपाराम जी, झालाराम जी पायलियाल और गोपाल राम जी बांबू, मोहन जी सोनी, राम राम साहब, भंवरो जी जेसीबी सबसे शानदार, बहुत बहुत धन्यवाद आपको भी। बाबूलाल जी पंचारिया, बमलू जी पंचारिया, मेरे बहुत अजीज मित्र नोखा से, बमलू जी पंचारिया, प्रकाश जी जोशी, बहुत अच्छा सहयोग प्रकाश जी जोशी जो चंपासर से मेरे बहुत अजीज मित्र है। भंवर जी गोदारा, चौधरी साहब, बाबूलाल जी पंचारिया, बबलू जी, बहुत बहुत साधुवाद। सुरेंद्र सिंह जी चौहान, एक बात और कह दूं, मेरा ये पेज जो अभी आप सुन रहे हो, इस पेज को आप फॉलो करें और फॉलो के साथ लाइक करना जरूर करें, लाइक करना ना भूलें, लाइक जरूर करें फॉलो के साथ। महिपाल जी गरवा बूढ़ी से बहुत बहुत धन्यवाद। पूरा परिवार सुन रहा है। मुखाराम जी बाना, बहुत बहुत साधुवाद बाना साहब आपने, भगवान करे आपकी बसें बहुत ज्यादा प्रगति करें। धर्माराम जी बाना मेरे बहुत भाई साहब। प्रभु जी सभी ने साधुवाद, बहुत बहुत साधुवाद। लोहाट से तुलसाराम जी प्रजापत, बहुत बहुत धन्यवाद। से श्रीयादे माता की सा, श्रीयादे माता जो उत्तम जी की धर्मपत्नी प्रजापतां रे मांयने सज्जना मुल्तान रे मांयने भगत हुई श्रीयादे प्रजापतां रे। एक दिन कथा श्रीयादे माँ की मैं जरूर आपके बीच लेके आऊंगा और आप थोड़ा वेट करना पड़ेगा। सोवे जी चौधरी, राम राम सा, रामलाल जी, स्वरूप जी, किशोर जाट, राम राम किशोर जी। विष्णाराम जी जाट, विष्णाराम जी सुतार, मेरे बहुत ही अजीज मित्र। बाबूलाल जी, बहुत बहुत धन्यवाद। लिखमाराम जी गोदारा, घणा घणा राम राम। राजू राम जी प्रजापत, सई राम जी, कुमाराम जी देवासी, देवासी भाइयां ने घणा घणा राम राम। एक दिन पाबू जी की कथा लेकर आऊंगा, जरूर जी, बिल्कुल लेके आऊंगा। सुखराम जी, पेनाराम जी परमार, नैनसा, दुर्गाराम जी जाट, सई राम बांबू मेरे भाई, राम राम। अशोक जी जाट मेरे बहुत अजीज मित्र, जो जोधपुर जिले से हैं, बहुत अच्छा सहयोग करते हैं। सुरेंद्र सिंह चौहान, राम राम भाई, बाड़मेर से मेरा भाई सुरेंद्र। कमल किशोर मांगलिया, डूंगर राम जी प्रजापत, ओम प्रकाश जाखड़, नरसिंह जी आसू, सई राम जी बिश्नोई, जय जाम्भेश्वर भगवान की। मेघाराम जी ढाका, मालगांव जानता हूँ, घर आया हुआ हूँ, बहुत बहुत धन्यवाद। कृष्णनाथ जी सिद्ध, बहुत अच्छे, ये सिद्धों की भूमि है। शायद मैंने कृष्णनाथ जी सिद्ध साहब, मैं आपका दर्शन कर चुका हूँ शायद। आप घरे आए हुए होता, वो मेरा ननियाल है। मेघाराम जी ढाका मेरे मामा जी है, आप शायद वहां पर जसनाथ जी महाराज का जागरण दिया था, मैंने शायद आपका दर्शन कर। आप जैसे सिद्धों को मैं कोटि कोटि नमन करता हूँ, क्योंकि आप अंगारों को मुंह के अंदर लेते हो। भगवान जसनाथ जी महाराज की कृपा से आप उस पर अग्नि नृत्य करते हो, मैं तो देख कर गदगद हो जाता हूँ। बहुत अच्छी कृपा है आप पर जसनाथ जी महाराज की। और मैं तो कहता हूँ आपको कोटि कोटि नमन, आपके परिवार को साधुवाद। कमल किशोर जी मांगलिया, जगदीश जी चौधरी ओसिया, खेमाराम जी गोदारा, तेजाराम जी बेनीवाल, करणाराम जी, कोजाराम जी चौधरी, भंवर जी पांचला सीधा से, जगदीश जी, प्रकाश जी जोशी ने लिखा, मेरे बहुत अजीज मित्र चंपासर से, उन्होंने लिखा आज 1900 से पार। बहुत अच्छा सहयोग मिला आप सभी भक्तों का, मैं कोटि कोटि साधुवाद। भगवान जसनाथ जी महाराज आप सभी भक्तों को आपके परिवार में खुशी दे, किसी प्रकार की कोई दुख न हो, आपके परिवार हमेशा सुखी रहे। सभी भक्तों को मैं कोटि कोटि निमण करता हूँ। ये महापुरुषों की धरा धरती। राजा गोपीचंद की कथा एक दिन जरूर सुनाऊंगा। सभी की धीरे धीरे देवनारायण भगवान की भी कथा लेकर आऊंगा। आप थोड़ा वेट करते रहना, आपकी धीरे धीरे हर फरमाइश मैं पूरी करता रहूंगा। आपका मैं छोटा भाई हरसुख लटियाल, आप कृपा बनाए रखना। ऐसे ऐसे 1900 आप शेयर करते हो, बहुत अच्छा है, सभी भाइयों तक ये कथा पहुंचती है।